के छइहां गोदावरी मोर नाम हे। उरला मेर होथे पठारडीह गांव, तेला पूछत आहू गा। खारून नदी कड़का के मेला घूमे ला आहू गा। लखन सिया रामचंद्र की जय। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। खतरनाक अभी नीचे पहुंचा, सब झन देखो। खुशी, खुशी, बहुत खुशी। हाव। हाय, हाय, हाय। हाँ, संगवारी हो, देखो, मैं भाई ल मंगाए रहों गजरा, वो भी रियल माला के, है नहीं या? ते लगा। अब काकर बर मंगाए होही, तेला तो जानते हच। अउ भाई ला मैं मंगाए रहों, मोर संगवारी ला दिही अइसे कहिके बुके हे दे, जे शरम लागथे अइसे कहत रहिस। हो, मालती दीदी तो आगे, अब लक्कर धक्कर में देखना। लक्कर धक्कर तैयार, काबर की ना, मैं हा गे रहेंव स्टूडियो, आज स्टूडियो वाला काम करके आ हूँ। इतना ज्यादा वर्क लो, मतलब काम हो गए कि समझ नहीं आथे। कपड़ा बहुत अच्छा दिखत हे, पूरा वर्क फुल हवे। अउ एला त आप मन जानथो, मालती दीदी के ओकर दीदी, हमरो दीदी। देना है, देना। अब मैं पहिरने वाला हूँ। कंगी, कंगी, जल्दी कंगा। तो संगवारी आप मन पूछत रहे हो ना कि कौन गांव हरे अइसे कहिके, आपके भाभी बने वो कौन गांव हरे अइसे कहिके, त हमर भाभी बने हवे जोरातराई में। ये तो देख सकत हो हमर हीना नोनी कहाँ कैसे कैसे बना रही है। जा, जा माही, जा बैठ, जा बैठ, बैठ। अउ संगवारी हो, वैसे तो दीदी ह अब्बड़ दिन के आगे हे, लेकिन आज एकर संग वीडियो बनाए के मौका मिलत हे, काबर कि एकर घर डहर नहीं जात रहों, कपड़ा सिलत रहों, तेकर सेती। एक दिन मिले बर नहीं आए हे। मैं ओकर लइका ल खेलाए बर जात रहों, अउ तोर देवर बर दू लाइन बोलहूँ, लेकिन अभी नहीं बोला। तो संगवारी हो, चलो बताथों सच्चाई कि जे वो दिन आए रहिस हवे ना देखे बर, मैं वीडियो डालो हों ना, वो मोला देखे बर नहीं आए रहिस, वो हरे हमर भाई मन ह, जो कि मोर संगवारी ला देखे बर जात रहिस हवे, त ओहा फिक्स हो गे, त ओकरे आज सगाई हरे मोर संगवारी के। अउ मोर संगवारी ला आप मन ह वीडियो में देख चुके हो, त आज अउ देखाहूँ, मतलब संगवारी हमर भाभी बने, त मोला समझ में नहीं आथे, मोर संगवारी भाभी कहूँ का कहूँ। चलो, चलो देखथन। ये दे, चलो आगे हन। अब महूँ ल जान देखत तो अब थोड़ा ना मर्यादा। मर्यादा रे। अरे हो, यहाँ के बात है, हमला मिलिस हवे, जो हमर ननपन के खेलत रहे हवन, संगवारी, संगवारी बोलो चाहे बड़े सीनियर बोलो भाई। जय जोहार संगवारी हो। एक के संग रहे, इतना मजा है। अब एक बहनी देखाऊँ, सेम टू सेम जुड़वा, है नहीं? कहाँ रहथस आजकल, दिखस नहीं? रायपुर में। रायपुर वाले बाबा है भाई, ओकर अलग ही रहथे। चल, जलवा दिखाना है, ठीक है? क्या, जेकर इंतजार, तुम खाबे, संग सुपारी खाबे, वही दे। देवं शशिवर्णं चतुर्भुजनं प्रसन्नवदनम् अभिषिक्तो पूज्यार्थे श्रेयसे सिद्ध्यता पूज्यार्थे गणाधिपतये नमः। ॐ सर्वकार्येषु मंगले मंगलाय शिवे सर्वार्थ साधिके नारायणी गौरी नमस्तुते हम। ॐ श्री तास मंगल्यां तेषे हृदय शोभनादानं जनार्दयस्तुते हम। ॐ तदेव लग्न ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोले शिव शंकर भगवान की। हर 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 महादेव। अउ हमर बहिनी आज जेन काम करत हे ढेढ़िन सुवास। तो एक झन ला भिड़ा का हम कौन ला भिड़ा? ना कंगी वंगी कट रहे हो तो ना, सब ला कट डर के पहली रख डर रहते। ॐ जलनं श्रीफलनं च तीर्थोषरं चन्नामृत्या नमः। श्रीहं श्रीदेवाय नमः। सप्तऋषीणां सर्वसाक्षिणाम् अग्निदेवाय नमः। नहीं, मैं खड़े हो वाला नहीं। संधि मिलनं च श्रीफलं दुर्कारमा। खड़े होके बोल, नहीं लागे। चल ठीक है, कोई बात नहीं। साथ ही साथ परम सम्मानित श्रद्धेय श्री अमोली राम जी निषाद, कन्या के बड़े पापा हैं। साथ ही परम सम्मानित श्री पीताम्बर जी निषाद, आप कन्या के बड़े पापा हैं। जय। साथ ही परम श्रद्धेय श्री उमराज जी निषाद, आप कन्या के पापा जी हैं। जय। साथ ही परम सम्मानी काका श्री कामता राम जी निषाद, आप कन्या के चाचा जी हैं। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। जय। साथ ही यहू हरे लड़का के बड़े पापा। जय। श्री श्यामलाल निषाद जी, यहू हरे लड़का के बड़े पापा। जय। अउ संगे संग मा श्री जगत राम निषाद जी, यहू हरे बड़े पापा। जय। अउ पिता हरे श्री लक्ष्मी नारायण निषाद जी। जय। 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 अउ यहू हरे लड़का के बड़े भैया श्री डाकेश्वर निषाद जी। जय। बोलो सियावर रामचंद्र की, हमर उषा भौजी की। अब भौजी के सिलसिला में हेवे हमर श्रीमती सुमन निषाद। यहू हरे लड़का के बड़े भौजी। चलो, श्री रामचंद्र की। अउ हमर भौजी हरे श्रीमती वीणा निषाद जी। जोर से बोलबे, जोर से बोल। राम भगवान की जय। अउ हमर भौजी आए हे, हमन पड़ोसिन भौजी कथन ओला, ओ हरे श्रीमती रुक्मणी निषाद। सियावर रामचंद्र की जय। अउ एक झन अउ पड़ोसिन भौजी आए हे, श्रीमती उमा निषाद। सिया रामचंद्र की जय। अब आगे बहिनी मन के सिलसिला, त मैं बहिनी खुदे एके झन हरव, त मैं हरव मालती निषाद। बोलो सियावर रामचंद्र की जय। अब आगे जीजा, अच्छा, एक झन अउ दीदी आहे हमर, कोन हरे? हाँ, श्रीमती भागवती निषाद। जय। अब जीजा मन के पारी आगे। के छैहा गोदावरी मोर नाम हे। उरला मेर होथे पठारी डीह गाँव, तेला पूछत आहू गा। खारून नदी कड़का के मेला घूमे ला आहू गा। लखन सिया रामचंद्र की जय। अब आप मन ला समझ आ गिस होही, मैं चाय चाय बोलथों ना, त काबर बोलथों, एकरे बदौलत, इही मोला सिखाहे। अब हमर फूफा के जय। अउ श्रीमान समयलाल निषाद, यहू हमर ममा हरे। जय। अउ एक झन अउ हमर ममा हे, संत राम निषाद। जय। अउ मेहा, हमर मौसी, जेन हा इचे के हरे, जेकर सानिध्य में हमन ला ये रिश्ता मिलिस हावय, है ना, मतलब ये रिश्ता जुड़त हावय जेकर सेती, ओकर नाम लेना चाहूँ, वो हरे हमर मौसा अउ हमर मौसी। मौसा के नाम हे श्रीमान संतोष निषाद जी। जय। अउ हमर मौसी हे श्रीमती सांत्री बाई निषाद। चंद्र की जय। एकर मन बर जोरदार ताली बजात हो, बजाही कहूँ आप।